पे। त मैं का करों? ओहो, सब में हूँ, हाँ, बने कथे, त एमे वाह वाह बोलना हे। त पहिली नइ बताते का? जानते रहे हो? हाँ, हाँ। डोकरी चढ़ी पहाड़ पे। वाह, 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 वाह। अरे खखुआए टाइप के नहीं बोलना है ना का? हाँ। प्यार से बोलना है। अच्छा। वाह, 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 वाह। ऐसे। अच्छा। डोकरी चढ़ी पहाड़ पे। वाह, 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 वाह। डोकरी चढ़ी पहाड़ पे। वाह, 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 वाह। डोकरी चढ़ी पहाड़ पे। वाह, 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 वाह। डोकरी चढ़ी पहाड़ पे। शाबाश बेटा। गोड़ हाथ पिराई तहन उतर गे। वाह। दिमाग खराब करे था। अउ मैं डोकरी पे ले जाथे, चढ़ाथे, चढ़ाथे, चढ़ाथे। गोड़ हाथ पिराई तहन उतर गे। डोकरी के डर के तोर बारे में गारी खात हों, हेमराज तेला नी चुपरते वो। जा के गोड़ हाथ ला नी सार देते तिही हा। नहीं सार देते करत हे, कब कब भड़कत रही अपन डर। भड़क ठीक भड़क नहीं। नहीं भड़क सकत। कब नहीं भड़क सकत? अब मैं जुआन हो गए हों। ते जुआन हो गए? हाँ, तो पनीर गोड़ में हमा जाथे। ते जवान हो गए हस, त मोर मुड़ी में चघ जा अउ तांडव कर। तांडव कर करत हे। एक कन बर भड़कत रहे हो, अपन डर। अरे यार, झन रो